देख, डबल रोल कान हे, वहाँ दे जाथे। देखते हैं। आप मन जब भी जंगल जाथो, जंगल वंगल जाथो, त थोड़ा सावधानी से जाओ, काबर कि ऐसे बहुत से खतरनाक जानवर रथे, जेमन दिखाई नहीं दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, आज हमन छेरी उतारते भार हमन ला मिल गे रिहिस बहुत खतरनाक चीज। त का खतरनाक चीज मिल गे रिहिस, ओला आप मन दिखाबो आप मन ला कि वीडियो में बने रहा। ओह कड़िक बड़ रिहिस, अउ का चीज हरे, तेला वीडियो में दिखाबो आप मन ला। त आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। अइसन चीज मन सब तो सब नॉर्मल बात होथे जंगल में, लेकिन का कर, वो कैसे में, मतलब, आज अचानक से मिल गे रिहिस ओहा, ओकर से थोड़ा और बड़े हे बोलथे, ओला एक बार देखे रहेन पिछले साल, अब ये थोड़ा छोटे रिहिस हे। त आप मन वीडियो में देखो, कड़िक बड़ रिहिस तेला। अउ हमर डहन ओला जेदर्रा, जेदर्रा कथन, खेत खार मन में ज़्यादातर पाया जाथे। आप मन जब भी जंगल जाथो, जंगल वंगल जाथो, त थोड़ा सावधानी से जाओ, काबर कि ऐसे बहुत से खतरनाक जानवर रथे, जेमन दिखाई नहीं दे। डारा पतोरा के साथ सेम लगथे, अउ वो ह घला आज सेम दिखत रहिस हे। अचानक कैसे तो डारा वारा बाज गे, त मैं देख डारेंव, नहीं तो नहीं दिखत रहिस हे वो भी। त जब भी आप मन जंगल जाओ, तो अपन सुरक्षा अपन हाथ में रथे। एक डबल रोल कान हे, वहाँ पे जाथे। चल दी। सांप रे सांप। ये जेदर्रा। चल। कैसे नरियात जाथे हो? रेस्क्यू करी ना तो चला। छोड़ी। जान दे झील में कहीं। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो में बस इतने रहन दे। मिलथन नवा वीडियो में, नवा ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय बस्तर।